ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अनुरिमा शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म अब आईआईटी के तर्ज म प्रौद्योगिकी संस्थान मन के स्थापना करे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स म ट्वीट करके दीन जानकारी। महादेव ऑनलाइन सट्टा ऐप मामला म क्रिप्टो करेंसी के जरिया होवत हे लेनदेन, रायपुर पुलिस ह दीस ए जानकारी। अउ धमतरी जिला म पुलिस के संग होय मुठभेड़ म मारे गिस एक झिन माओवादी। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म अब आईआईटी के तर्ज म प्रौद्योगिकी संस्थान मन के स्थापना करे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स म ट्वीट करके ए जानकारी दीन। एमा ओमन लिखे हें कि राज्य सरकार ह अब छत्तीसगढ़ म आईआईटी असन कई ठिन जगह म प्रौद्योगिकी संस्थान के स्थापना करही। ओमन बतइन कि राज्य सरकार के लक्ष्य प्रदेश म तकनीकी शिक्षा के स्तर ला सुघ्घर बनाना हे। महादेव ऑनलाइन सट्टा ऐप मामला म क्रिप्टो करेंसी के जरिया लेनदेन करे जात हे। रईपुर पुलिस महानिरीक्षक अमरेश मिश्रा ह आज मीडिया ले चर्चा दौरान ए जानकारी दीन। ओमन किहीन कि महादेव सट्टा ऐप के पैनलिस्ट ले पूछताछ म ए खुलासा होय हे। उहें, ए मामला म 18 ठिन राज्य मन म बैंक अकाउंट सीज करे गे हे। ओमन किहीन कि बैंक अकाउंट खोले के प्रक्रिया के दुरुपयोग होय हे। कहूं अगर ए मामला म बैंक के सहभागिता आगू आही, त उहू मन ल नोटिस जारी करके कार्रवाई करे जाही। आईजी ह बतइन कि दुबई म महादेव सट्टा ऐप ले जुड़े संचालक मन ल लाय बर हर संभव कार्रवाई करे जात हे। उहें, अवइया 3-4 महीना म सबो प्रक्रिया पूरा कर ले जाही। नीति आयोग दिल्ली के एडिशनल मिशन डायरेक्टर आनंद शेखर आज मोहला मानपुर जिला के दौरा म रहिन। ए दौरान ओमन कई ठिन गांव म पहुंच के किसान मन ले मोटहा अनाज यानी मिलेट्स उत्पादन बारे म जानकारी लीन। संगे आने शासकीय सुविधा मन के व्यवस्था ल घलो देखिन। श्री शेखर ह गांव बांधाटोला म स्थित आयुष्मान आरोग्य केंद्र पहुंच के स्वास्थ्य कर्मी मन ले केंद्र म उपलब्ध कराए जावत सहूलियत मन के संगे समस्या बारे म घलो जानकारी लीन। उहें, ओमन स्वामी आत्मानंद स्कूल अम्बागढ़ चौकी म स्मार्ट क्लास, लैब अउ पढ़ई ले संबंधित सुविधा मन के अवलोकन करीन। ए मउका म ओमन शिक्षक मन ले घलो गोठबात करीन। संगे संग श्री शेखर ह चिल्हाटी क्षेत्र म स्थित ठोस अउ तरल अपशिष्ट प्रबंधन इकाई मरारटोला म घलो दौरा करीन। ए दौरान ओमन सफाई दीदी मन ले कचरा प्रबंधन के संगेच नल जल अउ शौचालय व्यवस्था के जानकारी लीन। ए मौका म श्री शेखर ह ग्रे वाटर ट्रीटमेंट प्लांट आमाटोला ल देखे बाद आंगनबाड़ी केंद्र ल घलो देखिन। अखिल भारतीय अउ राज्य प्रशासनिक परीक्षा मन के तैयारी म जुटे जवान लइका मन बर अवइया 18 मई आयाम ऊंची उड़ान के आयोजन करे जाही। एमा अखिल भारतीय सेवा के प्रशासनिक, पुलिस, वन संवर्ग के अधिकारी मन ले गोठबात करके प्रतिभागी मन अपन तैयारी बारे म गाइडेंस ले सकही। हाले म यूपीएससी म चुने गे युवा मन घलो ए मउका म अपन अनुभव बांटही। रईपुर जिला प्रशासन डहार ले होवइया ए कार्यक्रम म हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी परीक्षा म मेरिट म आए पढ़इया लइका मन ल मेधा सम्मान ले सम्मानित करे जाही। धमतरी जिला म पुलिस के संग होय मुठभेड़ म एक झिन माओवादी मारे गे हे। उहें, एक आने माओवादी के घायल होय के खबर हे। नक्सल ऑपरेशन के डीएसपी आरके मिश्रा ह बतइन कि धमतरी गरियाबंद जिला के सरहदी क्षेत्र म माओवादी मन के सकलाय के सूचना मिले बाद धमतरी अउ गरियाबंद पुलिस के संघरा टीम सर्चिंग बर निकले रिहिस। तभे भैंसामुड़ा के जंगल म आगू ले घात लगाए बइठे माओवादी मन जवान मन ऊपर फायरिंग शुरू कर दिस। तहां जवान मन डहार ले करे गे जवाबी कार्रवाई म एक झिन माओवादी मारे गिस, जेखर लाश बरामद कर ले गे हे। मारे गे माओवादी के पहिचान मंगल मड़काम उर्फ अशोक के रूप म होय हे। ए माओवादी ह बीजापुर जिला के गंगालूर थाना क्षेत्र के गांव करका के रहवइया रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार डहार। खैरागढ़ जिला के मंडीपखोल गुफा ह काली श्रद्धालु मन बर खुलही। ए मानता हे कि ए गुफा ह भगवान शिव ल समर्पित हे। एला विश्व के छठवां अउ भारत के दूसर सबले बड़का गुफा माने जथे। ए गुफा म भक्ति अउ प्रकृति के अनोखा संगम देखे बर मिलथे। इहां ए बता दन कि छुईखदान विकासखंड के गांव ठाकुर टोला तीर बियाबान जंगल भीतरी मंडीपखोल गुफा स्थित हे। ए गुफा ल हर बछर अक्ती के बाद पड़इया पहली सम्मार के पर्यटक मन बर खोले जथे। ए गुफा ल देखे बर छत्तीसगढ़ के संगे आने राज्य मन के मनखे मन घलो पहुंचथें। सक्ती म स्क्रैप के बिसई बेचई करइया एक झिन मनखे ले कोलकाता के रहवइया दू झिन मन 49 लाख रुपया ले जादा के ठगी करे हें। ए मामला म पुलिस ह आरोपी मन के खिलाफ एफआईआर दर्ज करके जांच शुरू कर दे हे। मिले जानकारी मुताबिक, सक्ती निवासी रचित अग्रवाल ह स्क्रैप बेचई बिसई के काम करथे, जउन ह एक ठिन कंपनी ले दाल मिल के प्लांट मशीनरी, आयरन पाइप, लोहा के shed, rolling shutter door, wire cable, motor अउ आने जिनिस मन के बिसई बर संपर्क करे रिहीन। ए जिनिस मन के सौदा 4 करोड़ 10 लाख रुपया म तय हो रिहीस। एखर बाद बैंक के जरिया 1 करोड़ 11 लाख रुपया ले जादा के भुगतान करे गिस, जेमा ले करीबन 61 लाख रुपया के जिनिस पठोए गिस, फेर बांचे 49 लाख 40 हजार रुपया के जिनिस नइ भेजे गिस। फिलहाल ए मामला म सक्ती पुलिस ह जुर्म दर्ज करके आरोपी मन के तलाश करत हे। रायगढ़ के जूट मिल थाने म पदस्थ कांस्टेबल सनी मालाकार ह आज बिहनिया अपन घर म खुदे ल गोली मार लीस। ए हादसा म कांस्टेबल ह गंभीर रूप ले घायल हो गे हे। प्राथमिक इलाज के बाद घायल जवान ल बिलासपुर रेफर कर दे गे हे। घटना के जानकारी मिलते साठ पुलिस अधीक्षक दिव्यांग पटेल ह अस्पताल पहुंच के घायल जवान के हालचाल जानिन। जांजगीर चांपा जिला के गांव अमरताल म ट्रक के चपेट म आए ले एक झिन ग्रामीण के मौत हो गे। घटना के बाद गुसियाए गंवई के मनखे मन चक्का जाम करके अवई जवई ल छेक दे रिहीन। फेर बाद म पुलिस के समझाइश के बाद चक्का जाम सिरइस। उहें, इही जिला के गांव पकरिया म होए रोड एक्सीडेंट म दुर्घटना म एक झिन माईलोगिन के मौत हो गे। जांजगीर म जिला क्रिकेट एसोसिएशन डहार ले समर कैंप राखे जात हे, जेमा जांजगीर चांपा जिला के संगे सक्ती जिला के खिलाड़ी मन घलो भाग लेवत हें। जिला क्रिकेट एसोसिएशन क्रिकेट के सचिव पद्मेश शर्मा ह बतइन कि ए समर कैंप म नोनी अउ बाबू दूनों वर्ग के खिलाड़ी भाग लेवत हें। ओती भिलाई म बीएसपी डहार ले पढ़इया लइका मन बर ग्रीष्मकालीन खेल प्रशिक्षण शिविर राखे जाही। एखर बर काली ले रजिस्ट्रेशन शुरू हो गे हे। अवइया 15 मई के बाद शिविर के औपचारिक उद्घाटन करे जाही। ए शिविर म 25 ठिन खेल बर ट्रेनिंग दे जाही। आज दुनिया भर म मातृ दिवस मनाए जात हे। ए दिवस ल हरेक बछर मई महीना के दूसर इतवार के मनाए जथे। छत्तीसगढ़ म घलो कई ठिन कार्यक्रम आयोजित करके मातृ शक्ति मन ल नमन करे जात हे। मातृ दिवस के मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह वीडियो के माध्यम ले प्रदेश के सबो महतारी मन ल नमन करीन हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के एक दू जगह म गरजई चमकई के संगे आंधी तूफान अउ करा गिरे के चेतावनी दे हे। मौसम विभाग के अनुसार पश्चिम उत्तर प्रदेश ले दक्षिणी असम तक एक ठिन द्रोणिका बने हुए हे। उहें, पूर्वी झारखंड म ऊपरी हवा के एक ठिन चक्रीय चक्रवाती घेरा स्थित हे। एखर असर ले प्रदेश म बादर पानी के स्थिति बनत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म अब आईआईटी के तर्ज म प्रौद्योगिकी संस्थान मन के स्थापना करे जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज सोशल मीडिया प्लेटफॉर्म एक्स म ट्वीट करके दीन जानकारी। महादेव ऑनलाइन सट्टा ऐप मामला म क्रिप्टो करेंसी के जरिए होवत हे लेनदेन, रईपुर पुलिस ह दीस ए जानकारी। अउ धमतरी जिला म पुलिस के संग होए मुठभेड़ म मारे गिस एक झिन माओवादी। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।